आगेन मया बगराए बर, हंसाए बर, गुदगुदाए बर, गियान के खजानी ला मिलजुल के खाए बर, आज के युवानी ला सुग्घर सजाए बर। युवानी के बगिया के सुग्घर चहकत चिरैया सरीख हमर जम्मो श्रोता संगवारी मन ला अपन मयारू संगवारी प्रगति साहू अउ संग मा अपन दुलौरिन संगवारी तृप्ति भारती के सुग्घर राम राम, जय जोहार। का बात हे प्रगति, तैं आज अब्बड़ मुसुर मुसुर मुस्कावत हस। वाह, एमा का बड़का बात हे संगवारी, मैं तो हमेशा मुस्कावत रहिथों। हाँ, फेर आज के मुस्कुराई मा कुछ अलगेच बात हे। एकदम सिरतोन गोठ करेस तृप्ति तैं। हाँ। आज मोर खुशी के पाछू कुछ विशेष बात हे। का विशेष बात हे? महू ला त बता प्रगति। तृप्ति, हाँ? तैं ए बता, तोला कोनो अपन आदर्श के प्रतीक मानही त तोला कइसे लागही? मोर मन त खुशी के मारे झूमे नाचे ला धर ली प्रगति। हाँ, वइसनेच हाल आज मोरो हे संगवारी। हाँ। जानत हस, आज मोर भाई हा अपन स्कूल के जम्मो लइका मन के सामने ना, हाँ, किहिस कि मैं अपन दीदी सरीख बनना चाहत हूँ कहिके। मोर आदर्श मोर दीदी हरे कहिके किहिस हे। अरे वाह प्रगति, ये तो बड़ नीक बात आय। हाँ। भाई, हम जम्मो के जिनगी मा एक अइसे मनखे जरूर रहिथे, हाँ, जउन ला हमन आदर्श मान के उखर दिखाए रद्दा मा रेंगना चाहथन, हाँ, उखर जइसे बनना चाहथन। अउ ये बड़ गजब बात आय कि छोटे भाई हा अपन बड़े दीदी ला आदर्श मानत हे। सिरतोन कहत हस तृप्ति। संगवारी हो, हम जम्मो झन कोनो न कोनो ला अपन आदर्श मान के उखर दिखाए रद्दा मा रेंगथन भई। अउ हमर ले नान्हे मन हमन ला देख के हमर ले सीखथे। हमन अच्छा अच्छा कारज करबोन त हमर नान्हे नान्हे भाई बहिनी मन घला बने बने कारज करे बर प्रेरित होही, हमर ले सीखही अउ जिनगी मा आगू बाढ़ही। संगवारी हो, हमन युवा हरन, अउ युवा माने नवा जोश, नवा उछाह, नवा रद्दा के खोजइया। जब हम युवा मन बने रद्दा म रेंगबोन, समाज, देश के विकास खातिर नेक कारज करबो, तभे त हमर अवइया पीढ़ी मन घला समाज, देश ला आगू बढ़ाए खातिर कारज करही। वइसे तृप्ति, तैं बता, तेहा अपन आदर्श कोन ला मानथस? प्रगति, मैं अपन आदर्श अपन गुरु ला मानथंव, जउन मन हमला शिक्षा दिन, हाँ, एक बने मनखे बनाए के सदमार्ग दिखाइन, सही गलत मा भेद बताइन, शिक्षा रूपी ज्ञान के अंजोर ले जिनगी ला उजियार करिन। गोठ तो तैं 16 आना कहेस तृप्ति। भई, गुरु बिना ज्ञान कहाँ? हाँ। अउ पहिली गुरु तो हमर दाई ददा रहिथे, जउन हमला जिनगी जिए बर सिखाथे। हमर कतको झन अइसे संगवारी होही, जउन अपन माता पिता ला अपन आदर्श मानथे। हाँ प्रगति, काबर कि हमर महतारी के मया अउ परिवार के प्रति समर्पण हा हमन ला सर्वोत्तम कारज करे खातिर प्रेरित करथे। सिरतोन मा। माँ हा हमन ला धीरज धरे अउ कभू हार नइ माने के सीख देथे। अउ संगवारी हो, पिता हमन ला सिखाथे कि जिम्मेदारी ला कइसे निभाना हे, कइसे परिवार के नींव बन के खड़े रहना हे, कतकोन परेशानी आवय जिनगी म उखर सामना डट के कइसे करना हे कहिके एला बताथे। अउ परिवार के सुरक्षा कवच बन के रहिथे एक पिता हा। हाँ संगी हो, जिनगी के यात्रा में अइसे मनखे जरूर होथे, जउन हमर देखे के नजरिया ला आकार देथे अउ हमला बेहतर बने के दिशा में मार्गदर्शित करथे। सिरतोन केहे संगी तेहा। अब तैं बता प्रगति, तैं अपन आदर्श कोन ला मानथस? संगवारी, मैं त अपन आदर्श स्वामी विवेकानंद जी ला मानथंव। काबर कि स्वामी विवेकानंद जी के विचार न सिरिफ भारत के युवा मन ला, भलुक दुनिया भर के युवा मन ला सकारात्मकता के संग जिनगी जिए खातिर प्रेरित करथे। बड़ सुग्घर बात आय प्रगति। भई, स्वामी विवेकानंद जी के शैक्षिक विचार समाज ला शिक्षित करे के बूता करथे, हाँ, जेखर ले मनखे मन आशावादी बने अउ विश्व के कल्याण होय। संगी हो, भारत में अइसे कई झन महापुरुष मन जनम ले हे, जउन मन अपन जिनगी ला लोक कल्याण खातिर समर्पित कर दिन हे अउ सरलग विश्व के मार्गदर्शन करिन हे। हाँ प्रगति, इही रिकिम ले मदर टेरेसा, गौतम बुद्ध, कल्पना चावला, सुनीता विलियम्स जइसन आने-आने महान विभूति मन हमला सरलग प्रेरित करत हवय। हम जम्मो झन के मेहनत करे के उद्देश्य अपन लक्ष्य ला पाना, दूसर मन के मदद करना, शिक्षा, समर्पण अउ ईमानदारी के संग अपन सदचरित्र, विनम्रता ले जिनगी ला सुफल बनाना होना चाही संगवारी हो। हमन अब अतकी कहिबो संगी हो कि करव अइसन कारज कि लिखे भाग घला बदल जाय, जिनगी के नैया सुग्घर पार लग जाय। तुंहर पाँव के चिन्हा कखरो बर रद्दा नवा गढ़े, करव अइसन कारज कि तुंहर कहनी जम्मो झन पढ़े। आदर्श के प्रतीक बन के जुग जुग ले अंजोर करव, नान्हे बड़े जम्मो झन बर विकास के नवा रद्दा गढ़व। सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई जी हरि, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई। वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई जी, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई। वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा। अरे लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। अरे लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। हाँ, लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। अरे लंका में एक रावण राजा तासे करे लड़ाई। अरे तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। हाँ, तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। तासे करे लड़ाई रे भाई, तासे करे लड़ाई। अरे हनुमान ला लंका भेजो। हनुमान ला लंका भेजो। हनुमान ला लंका भेजो। हनुमान ला लंका भेजो। हाँ, लंका भेजो जी, लंका भेजो। लंका भेजो जी, लंका भेजो। अरे लंका भेजो जी, लंका भेजो। लंका भेजो जी, लंका भेजो। अहो सीता के सुधि लाई जी हरि, अहो सीता के सुधि लाई। वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा। सेत बंध रामेश्वर जेमा बोहथे गंगा माई। सेत बंध रामेश्वर जेमा बोहथे गंगा माई। अरे सेत बंध रामेश्वर जेमा बोहथे गंगा माई। सेत बंध रामेश्वर जेमा बोहथे गंगा माई। अरे बोहथे गंगा माई रे भाई, बोहथे गंगा माई। बोहथे गंगा माई रे भाई, बोहथे गंगा माई। अरे बोहथे गंगा माई रे भाई, बोहथे गंगा माई। बोहथे गंगा माई रे भाई, बोहथे गंगा माई। हाँ, सबो कोनो गा जुरगह मिलके। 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 जुरगह मिलके जी, जुरगह मिलके। जुरगह मिलके जी, जुरगह मिलके। हाँ, जुरगह मिलके जी, जुरगह मिलके। जुरगह मिलके जी, जुरगह मिलके। अरे सीता ला लावो छोड़ाई जी हरि, सीता ला लावो छोड़ाई। वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा। सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई जी, सिया जी गंवई रामा, सिया जी गंवई। वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा, वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा। वाह रे करम हरि के सिया जी गंवई रामा। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे हो माटी के सुग्घर गीत ला, जउन ला अपन सुर म सजाए रहिन सुनील सोनी अउ साथी मन। अभी सुग्घर अकन गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन ह, मड़ियापार गुंडरदेही ले रुहेला ठाकुर, बनवाली यादव, बलराम, धनुष, कौशल्या, चांदनी, पूर्वा यादव, अलख राम पाल, सूर्यांश पाल, दुर्वांक पाल, भरत, रमेश, खुशी नेताम। राजनांदगांव ले संगवारी मन हे ताराचंद, ओम, माही, धर्मेंद्र साहू, गंडई पंडरिया ले पवन कुमार, प्रभा देवी, लक्की, विक्की, नानू, रविंद्र, रौनक सेन, देवरबीजा बेरला ले दिनेश, सृजन, देवांगन, रुपेश राजपूत, महीदही साजा ले हेमा, देव, विशु, विभू साहू मन ह। सलोनी घुमका ले संगवारी मन हे देवचरण साहू, हेमा, वेदांत, वैभव साहू, कोलिहापुरी दुर्ग ले संगवारी मन हे सूरजभान साहू, कमलाबाई साहू, पथरिया धमधा ले संगवारी मन हे बुद्धू राम जगौती, खूबचंद, हेमचंद साहू मन ह। मड़ोदा जालबांधा ले हमर संगवारी मन हे पारक दास, किरण, रेशमा, सोनू, गुनीता साहू मन ह। सलोनी घुमका ले संगवारी मन हे पुरानिक राम, सीता बाई, प्रियांशु, गौरव साहू मन ह। स्वस्थ तन मन ही है जीवन की मजबूत डोर। आपके घर भी आ सकती है योग से अच्छे स्वास्थ्य की सुनहरी भोर। हम कैसे जुड़ सकते हैं योग से? क्या हैं योग के फायदे? जानने के लिए सुनिए हर गुरुवार दिन में 11:30 बजे योग पर केंद्रित विशेष कार्यक्रम चलें योग की ओर। कुछ यादें अतीत की। आकाशवाणी गोरखपुर के बड़े मशहूर फनकार और आर्टिस्ट राहत अली खान साहब, जो कि रायपुर खूब आते रहे हैं रेडियो के भी प्रोग्राम्स में, मेरा नसीब था कि मुझे उनकी छाया मिली और उनसे दादरे, गज़लें, सूफियाना चीज़ें खूब सीखी। कुछ बातें वर्तमान की। आज बस जिंदगी का आनंद ले रहा हूँ, गाने का आनंद ले रहा हूँ। रोज अपना 2-4 घंटे का रियाज सुबह मेरा होता है। कुछ सपने भविष्य के। अभी फिर जल्दी ही कुछ अच्छे बैनरों की अच्छी फिल्में और अच्छे गीत आपको सुनने मिलेंगे। कुछ किस्से अनकहे। जो भी एक्शन हो रही है फिल्मों में, जो हम देख सकते हैं लेकिन वो देख नहीं सकते, वो हमें हमारी आवाज के माध्यम से बोलना पड़ता है। विभिन्न क्षेत्रों से जुड़े विशिष्ट जनों से मुलाकात। सुनिए, इनसे मिलिए हर शुक्रवार सुबह 8:30 बजे आकाशवाणी रायपुर के प्राइमरी चैनल और छत्तीसगढ़ के अन्य आकाशवाणी केंद्रों से। भाई साहब, आपके यहाँ कपड़ों पे 25% छूट अभी भी चल रही है ना? हाँ, हाँ, जरूर। आपको किसने बताया? मेरे रेडियो ने, वरना मैं तो इस डिस्काउंट से वंचित रह जाता। विज्ञापन बुक करवाने आकाशवाणी आइए। बिंदिया, शहरी महिलाओं का अनोखा कार्यक्रम सुनना ना भूलिए। प्रत्येक रविवार, सोमवार और गुरुवार को दोपहर 1:30 से दोपहर 2 बजे तक महिला समस्याओं का समाधान है बिंदिया। मीठी मीठी बातों का गुणगान है बिंदिया। डॉक्टर की सलाह, परिचर्चा, वार्ता और गीत संगीत की बहार है बिंदिया। हेलो बिंदिया में बहनों के विचारों और गीतों का संसार है बिंदिया। आप भी सुनिए, अपनों को सुनाइए। सुख दुख, हंसी ठिठोली का फुहार है बिंदिया। प्रगति। हाँ तृप्ति। तोर पेपर चलत रहिस हे का? सिरा गे? अउ कइसे गिस तोर पेपर? मोर पेपर मन तो एकदम बढ़िया गे हे तृप्ति। हाँ। अउ तोला पता हे तृप्ति, हाँ। पाछू अंक खातिर जउन सवाल जवाब पूछे गे रहिस ना, ओमे के दू ठिन सवाल ह मोर पेपर म आए रहिस हे। अइसे का? हाँ। तब तो तोला अउ मजा होगे प्रगति। काबर जवाब तो तोला पताच रहिस। हाँ तृप्ति, सिरतोन म संगवारी हो। अउ इही ज्ञान के विकास खातिर हमन हर मंगलवार के क्रम सवाल जवाब लेके आथन। अउ आज उही दिन आय भई, त आवो संगवारी हो, देरी नइ करन अउ झटकुन शुरू करथन हमर आज के क्रम सवाल जवाब। त प्रगति, हाँ। पाछू अंक खातिर पूछे गे रिहिस सवाल मन ला मैं बता देथों, अउ सही जवाब ला ते बता दे। हाँ, संगवारी मन ह मिला लिही। ले, सवाल ला पढ़ दे, हाँ, त मैं जवाब बताहूँ। संगवारी हो, सवाल जवाब अंक 175 खातिर पूछे गे रिहिसे। हमर पहली सवाल रिहिसे, प्रथम भारतीय के नाव बताओ, जेमन स्वाधीन भारत में गवर्नर जनरल के पदभार ग्रहण करे रिहिन। अउ एकर सही जवाब हरे संगवारी हो, C, Rajagopalachari. अउ संगवारी हो, ए अंक खातिर हमर दूसरा सवाल पूछे गे रिहिन, कुचिपुड़ी नृत्य कोन से राज्य के प्रसिद्ध नृत्य हरे? अउ एकर सही जवाब हरे संगवारी हो, आंध्र प्रदेश। संगवारी हो, ए अंक खातिर हमर तीसरा सवाल पूछे गे रिहिन, कांसा धातु ले बने बटलोही पात्र कोन से जिला में बनाए जाथे? अउ एकर सही जवाब हरे संगवारी हो, सतना, मध्य प्रदेश में। ए अंक खातिर हमर पूछे गे रिहिस चौथा सवाल रिहिन, छत्तीसगढ़ के पहली माइक्रोबायोलॉजी लैब कहाँ शुरू करे गे हे? अउ एकर सही जवाब हरे संगी हो, रायपुर। ए अंक खातिर हमर पांचवा सवाल रिहिन, छत्तीसगढ़ में पीएम श्री स्कूल योजना के शुभारंभ कब करे गिस? अउ एकर सही जवाब हरे संगवारी हो, 19 फरवरी 2024। संगवारी हो, ए अंक खातिर हमर आखिरी अउ छठवैया सवाल रिहिन, पर्यटन स्थल तकिया मजार कहाँ स्थित हे? अउ एकर सही जवाब हरे संगवारी हो, अंबिकापुर। त तृप्ति, ए तो होगे सवाल ओकर जवाब भई। संगवारी मन मिला घलोक डरे होही अउ उत्सुक घलो होही ये जाने बर कि ओकर नाम ह कोन से वाले में शामिल हे। तो चल बता देथन। तो संगवारी हो, हमन पहिली बताए ला जाथन छह सही जवाब पठोइया संगवारी मन के नाम। त छह सही जवाब पठोइया हमर संगवारी मन हे, धरसीवा बस स्टैंड ले छेदूलाल यादव, सीता यादव, अर्चना, अरुणा, अनुराधा, अल्पना यादव, इकबाल कुरैशी, रानू, खुशी, प्रवीण कुमार साहू, लोरमी चचेड़ी छत्तीसगढ़ ले हे शंकर कोलाम, संतोषी कोलाम, संजय, संध्या, शिवम कोलाम, नवागढ़ कटई ले संगवारी मन हे नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत वर्मा, शारदा, मयंक वर्मा मन ह। कोटना पानी ले संगवारी मन हे कैलाश कुमार मंडावी, लीलेश्वरी मंडावी, रूपेश कुमार, गरिमा, नोनी, छनिस्का अउ दादू। धरदेई सरगांव ले संगवारी मन हे चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष कुमार, विनीत कुमार पटवा। भाटापारा ले संगवारी मन हे बचकामल, मोतीलाल यादव, बसंत, भृगु, विनय अउ चोवाराम वर्मा। इंद्रप्रस्थ सदन रुद्री ले संगवारी मन हे चंद्रकांत, सीमा साहू, सूर्यकांत, राकेश साहू, शुभम, शिखा, शिफाली मन ह। अउ पांच सही जवाब पठोय रिहिन हमर ये संगवारी मन ह। मचेवा महासमुंद छत्तीसगढ़ ले संगवारी हे जवाहरलाल सिन्हा, दीक्षा भूमि गेमन, नारायण लाल, जगौती सिन्हा मन। छोटे मुड़पार खरसिया ले संगी हे किरण सिन्हा, सिद्धि विनायक सिन्हा मन। चरौदा पलारी ले हमर संगी हे ज्ञान सिंह जायसवाल, प्रेमिन, राखी जायसवाल मन। परसा टोला जिला अंबागढ़ चौकी ले हमर संगवारी हे ओम प्रकाश मसीहा, सिलोचनी, खुमेंद्र, तुषारनी मसीहा मन। देवरी भाटापारा ले हमर संगी हे मुकेश कुमार रजक, युवान, हाव्या, तन्नू, तानिया, नित्या रजक मन। लोरमी ग्राम चचेड़ी ले हमर संगी हे कमलकांत मरावी, प्रमीला, नेहा, पुष्पराज, ऋषभ मरावी मन। सौंगा मगरलोड ले हमर संगी हे फनेश कुमार चंदन, सावित्री देवी, मोहित कुमार, देविका रानी, गजेंद्र कुमार, हेयांश कुमार चंदन मन। पीपरपारा पालचुआ मुंगेली ले हमर संगी हे उत्तरा दिवाकर, परमेश्वरी दिवाकर, भानुप्रिया, योगिता, नितिन, वंशिका दिवाकर मन। कोलिहापुरी दुर्ग ले हमर संगी हे सूरज भान साहू, कमलाबाई साहू मन। इही क्रम म पांच सही जवाब पठोइया हमर एहू संगवारी मन हे। पथरिया धमधा ले बुद्धूराम साहू, जगौती साहू, खूबचंद, हेमचंद साहू। सलोनी घुमका, जिला राजनांदगांव ले संगवारी मन हे देवचरण साहू, हेमा, वेदांत, वैभव साहू। इहेंच ले हमर संगवारी मन हे पुरानिक राम साहू, सीताबाई साहू, प्रियांशु, गौरव साहू। मड़ौदा जालबांधा ले हमर संगी मन हे पारक दास साहू, किरण, रेशमा, सोनू, पुनीता साहू। नंदिनी पथरिया ले हमर संगी मन हे जीवनलाल साहू, शंकरलाल साहू। देवरबीजा बेरला ले संगी मन हे दिनेश देवांगन, सृजन देवांगन, रूपेश राजपूत। महिदही साजा ले संगी मन हे हेमा, देव, विशु, विभू साहू मन ह। इही किसम ले हमर यहू संगवारी मन ह पांच सही जवाब पठो हे। संगी मन हे मल्हार मचहा ले राजकुमार पटेल, श्रीमती गोमती पटेल, थनय कुमार, टिकेश पटेल, तोमस पटेल मन। सहसपुर लोहारा दनिया खुर्द ले संगी हे गुनीराम राजपूत, संतोषी, हेम प्रभा, पुष्पराज, सूरज राजपूत मन। पठेना पाटन ले संगी हे बलकरन वर्मा, अंजनी, ज्योति, मुरली, नीरा, निधि, निखिल, यश, प्रयाण, शिवम वर्मा मन। दतरेंगी भाटापारा ले हमर संगी हे नोखेलाल वर्मा, हीरामणि, पारसमणि, पुष्पेंद्र मणि वर्मा मन। डोंडी लोहारा बालोद ले हमर संगी हे देवशंकर तामुरिया, अजय देव, तुषार देव, डॉली बेबी, पूजा, आरती, प्रभा देवी तामुरिया मन। ग्राम गुढ़ाराज ले हमर संगी हे मनोज साहू, श्रीमती चित्रेखा, देवेंद्र साहू, लवीना, चंचल, वासनी अउ गरिमा साहू मन। दुर्गा पारा संतोषी नगर ले हमर संगी हे छन्नू लाल यादव, पुष्पलता, अर्पिता, अनुराग, बलदाऊ, राजेश्वरी, आस्था यादव, अभिषेक, अभिनव यादव मन। पथरिया भरेवा ले संगी हे चंदूलाल सिंगरौल, नारायणी, नोमेश, नेहा अउ वान्या सिंगरौल मन। सांकरा जिला राजनांदगांव ले हमर संगी हे नारायण लाल साहू, कुलवंतिन देवी साहू, देवेंद्र प्रताप, नेहा देवी, मिलिंद कुमार, डिलेश्वरी देवी, प्रणय कुमार अउ तारुद्र प्रताप साहू मन। जवाहर नगर दुर्ग ले संगी हे आर.सी. कामड़े, करुणा, मीना, अश्विनी अउ विपुल कामड़े मन। रिंगनी छत्तीसगढ़ ले संगी हे दिनेश वर्मा, करुणा वर्मा मन। अउ इही क्रम म पाँच सही जवाब पठोइया हमर यहू संगवारी मन हे। बोरसरा नैला ले प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी अउ विभूति साहू। खैरागढ़ राज लालपुर ले संगी मन हे मोतीलाल भीमटे, सुशीला, मेघा, नेहा, येशु भीमटे मन ह। डोंगरगांव ले संगवारी मन हे राष्ट्रपाल गजभिये, राधिका, बेबी, अनिष्का अउ तन्मय गजभिये। बंगला मटिया बालोद ले संगी मन हे शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रयंबिका, लीना, अंशुमाला, आशुतोष अंगारे। कोयलारी ले संगवारी मन हे कैलाश चंद्राकर, मुकुंद, पूर्णेंद्र, साहिल चंद्राकर मन ह। सिंगारवाड़ी घुटकू ले संगवारी मन हे भगत राम पटेल, किशन, सोनम, मानवी पटेल मन ह। रोहांसी ले डगेसर साहू, घनश्याम साहू, गौरव साहू, नूतन साहू मन ह। पीपरलोड सरगांव ले संगवारी मन हे दीपेश वर्मा, पूनम वर्मा, ज्योति अउ शिवांश वर्मा मन ह। गैंदा टोला बाजार चौक ले संगवारी मन हे बीरेंद्र कुमार गुप्ता, अंजलि, योगिता, गजेंद्र गुप्ता मन ह। पगबंदी जिला दुर्ग ले हमर ये संगवारी मन सही जवाब पठो हे हरक राम पटेल, कुंती, भूमि, चंचल पटेल मन। पगबंदी धमधा ले हमर यहू संगवारी मन हे प्रकाश मणि छेरैया, पुष्पा, आंचल, अंकुश कुमार, हर्षिकेश छेरैया मन ह। बुढ़ेरा राजा परपोड़ी ले संगी मन हे रामेश्वर छेरैया, नारायण मेरावी, पंचू मेरावी मन। पुतकी कला कवर्धा ले राधेश्याम पांडे, वीणा, विनय शंकर पांडे, नयन पांडे, सोमांशु पांडे मन ह। भीम खोज तरपोंगी ले संगवारी मन हे संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी, प्रतिभा गुप्ता मन ह। इही किसम ले हमर यहू संगवारी मन ह पांच सही जवाब पठो हे। अड़ार नानघाट ले हमर संगी हे माखन वर्मा, चांदनी, राहुल, गोपी, भूपेश, दीपेश वर्मा मन। रोहांसी छत्तीसगढ़ ले संगी हे मुकेश साहू, नंदनी, मनीष, मयंक साहू मन। कुमरदा जिला राजनांदगांव ले संगी हे ताराचंद साहू, ओम, माही, धर्मेंद्र साहू मन। लच्छनपुर ले हमर संगवारी हे रामजी साहू, जीवनलाल रजक, निम्मी, शिवम, सतीश, मुकेश कुमार साहू मन। पिपरिया ले हमर संगवारी हे कमलकांत गुप्ता, दीपा, रिमझिम गुप्ता। समडील नवापारा ले संगी हे दीपक गुप्ता, श्रीमती अंकु, राघव गुप्ता। हिच्छा महासमुंद ले हमर संगवारी हे अदालत दास वैष्णव, मानस दास, सतीश, ऋचा, गायत्री वैष्णव मन। पहरा अहिवारा ले हमर संगी हे पोषण बंछोर, चंद्र किरण, प्रीति, छाया बंछोर मन। देवरी भाटापारा ले हमर संगी हे गन्नूलाल रजक, के.आर. साहू, अश्वनी वर्मा, गणेश राम मिस्त्री मन। हमर संगवारी हे लगहान पंडरिया कांकेर संबलपुर ले फागुराम यादव, ज्योति, ओजस्वी यादव। बागबहरा भदरसी ले हमर संगी हे पन्ना लाल सेन, खुशबू, तारा, कौशल सेन मन। अउ इही तरीके ले पांच सही जवाब पठोइया हमर यहू संगवारी मन हे। बिलाईगढ़ ले रोशन लाल देवांगन, कौशल्या देवांगन, हेमलता, डिम्पल देवांगन मन। ढोढरी घोटिया ले संगवारी मन हे महेश कुमार निषाद, रंभा रानी, निखिल, नैतिक कुमार, पुष्पांजलि, स्वप्निल कुमार निषाद मन ह। यवतमाल विदर्भ महाराष्ट्र ले संगवारी मन हे संतोष खडसे अउ विनोद खडसे मन ह। दैहान बांधा बाजार ले संगवारी मन ह भेजे हे सही जवाब, हरिओम साहू, रेवाराम, रानू, सरस्वती, प्यारीराम, परमानंद साहू मन ह। बाघामुड़ा कोमाखान ले संगवारी मन हे प्रज्ञानंद देवांगन, नंदनी, प्रकाश देवांगन मन ह। अउ इही रिकिम ले हमर यहू संगवारी मन इहेच ले सही जवाब पठो हे, गायत्री, यशवर्धन, यशस्वी देवांगन मन ह। बागबाहरा भदरसी ले संगवारी मन हे पन्नालाल सेन, खुशबू, तारा, कौशल सेन मन ह। भदरसी ले संगवारी मन हे घनाराम सेन, गीतेश, दीपेश, निर्मला सेन मन ह। पलारी ले संगी मन हे प्रकाश वर्मा, निखिल वर्मा, प्रिंस, यशस्वी वर्मा मन ह। चांदनी चौक गंडई पंडरिया ले संगी मन हे पवन कुमार सेन, प्रभा देवी, लक्की, विक्की, नानू, रविंद्र, रौनक सेन मन ह। हसदा नंबर 2 ले कमलेश साहू, जितेंद्र, दिलीप, प्रवीण, पायल, लक्ष्मी, गीतांजलि, आकांक्षा, पार्वती, टिकेश्वरी, नागेश्वरी, तुलसाराम साहू मन ह। बिरनपुर कला धनिया गंडई ले हमर संगवारी मन हे सुरेश कुमार साहू, मास्टर तन्मय साहू, टेमेश्वरी, खिलेश्वरी, जंत्री बाई साहू मन ह। शीतलापारा केसरा पाटन ले संगवारी मन हे बेदूराम सिन्हा, रामेश्वरी देवी, टिकेंद्र कुमार, तन्मय कुमार, वेदिका। लोहारीडीह ले संगवारी मन हे यशवंत साहू, रमेशिया, हर्ष, अंश साहू मन ह। उसरवाही ले संगवारी मन हे सुंदरलाल मारकंडे। बिजेतला जालबांधा ले हमर संगी मन हे ओम प्रकाश देवांगन, नोहन लाल कुमार। कुमारी बाई, डोगेंद्र कुमार, कुमारी भिनेश्वरी, सुनीति देवांगन मन ह। इही किसम ले हमर यहू संगवारी मन ह पांच सही जवाब पठो हे। मड़ौदा जालबांधा ले संगी हे दिलीप दास साहू अउ सुहद्रा बाई साहू। गिर्रा पलारी ले संगी हे वीरेंद्र कुमार साहू, सोनू, आशीष, कपिल साहू। खल्लारी भीमखोज ले संगी हे जीएल साहू, सरोज साहू, छोटी पिंकी मन ह। चिरमिरी कुरासिया कालरी ले हमर संगी हे इंद्रभान सिंह, अनुभव, ऋषभ, राम सहोदर मन ह। भानपुरी मुसरा ले संगी हे आत्माराम यादव, सुखदेव, विदेशी, होमेश्वर, मनेश्वर, लाक्षी, तुलसी यादव मन। इहिचेच ले हमर यहू संगवारी मन हे रोशन कुमार वर्मा, गुलेश, मुकेश, शरद, राजू, वंशिका वर्मा मन। रानीगांव नगरी ले हमर संगी हे खिलेश कुमार साहू, चित्रेखा, शुभम, सेजल साहू मन। कनिया दमोह जिला बालाघाट ले हमर संगी हे धुरवाराम साहू, परसराम देवांगन, श्वेता, योगिता, केंजा साहू मन। बेरला सिंवार ले हमर संगवारी हे जीवन लाल सिन्हा, निर्मला बाई, देवेंद्र कुमार, सुधा, अम्बा सिन्हा मन। संगवारी हो, ए त होगे सही जवाब पठोइया संगवारी मन के नाम। अब हमन आप मन ला बताए ला जाबो नवा सवाल। त भई, जेन संगवारी मन ह सही जवाब पठो हो, ते मन ला, जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ हमन जउन नवा सवाल बताबो, तेकरो सही जवाब पठोहू, तेकर बर हमन शुभकामना देवत हन। फिर आप मन ह कापी अउ किताब, कापी अउ पेन ला धर के तियार रहव, हमन आप मन ला बताए ल जाबो नवा सवाल। फिर ओकर ले पहिली आप मन ह मनोरंजन खातिर ये गीत ला सुनव। अभी आप मन सुनत रहे हो माटी के सुग्घर गीत ला, जउन ला अपन सुर म सजा रहिन विदुषी ममता चंद्राकर। अभी सुग्घर अकन गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन ह, पथरिया भरेवा ले चंदूलाल, नारायणी, नोमेश, नेहा, वान्या सिंगरौल, अम्बागढ़ चौकी ले ओम प्रकाश, सिलोचनी, खुमेंद्र मसिया, तुषारणी मसिया मन ह। धरदेई सरगांव ले संगवारी मन हे चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष कुमार, विनीत कुमार पटवा मन ह। मनकी लोरमी ले संगी मन हे नारायण, रजनी, तुषार, समीर खांडे। खमरिया बिलासपुर ले संगवारी मन हे साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, प्रतीक कुमार मन ह। पुरैना छुई खदान ले संगी मन हे धर्मेंद्र जंघेल, संतराम लोधी, नागेश्वर जंघेल, साहूकार लोधी अउ पगबंदी जिला दुर्ग ले हरख राम, कुंती, भूमि, चंचल पटेल मन ह। प्रगति, संगवारी मन ह तो गीत ला सुन डरिस। हव भाई। अब कापी पेन ला धर के सवाल के अगोरा करत होही। त ओकर अगोरा ला दुरिहाथन अउ चल क्रम सवाल जवाब अंक 176 के सवाल ला पूछथन। त संगवारी हो, मैं ह क्रम सवाल जवाब अंक 176 के पहली सवाल ला आप मन ला पूछे बर जात हों। हमर पहली सवाल आय, छत्तीसगढ़ के कोन से जिला म सीता लेखनी पहाड़ हे? संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 176 के मैं पहलइया सवाल ला एक घाव अउ दोहरावत हों, आप मन से छूट गे होही त लिखो भाई। हमर पहलइया सवाल हरे, छत्तीसगढ़ के कोन से जिला म सीता लेखनी पहाड़ हे? अउ ये अंक खातिर हमर दूसरा सवाल हे, मानवाधिकार दिवस कब मनाए जाथे? ये अंक खातिर हमर दूसरइया सवाल ला एक घाव दोहराथों संगवारी हो, मानवाधिकार दिवस कब मनाए जाथे? अउ ये अंक खातिर हमर तीसरा सवाल आय, आयरन शब्द कोन से खेल से संबंधित हे? हमर तीसरा सवाल हरे संगवारी हो, आयरन शब्द कोन से खेल से संबंधित हे? संगवारी हो, अंक 176 खातिर हमर चौथा सवाल आय, गुनाहों का देवता नामक रचना के रचनाकार के नाव बतावव। संगवारी हो, क्रम सवाल जवाब अंक 176 के चौथइया सवाल ला दोहरावत हों। गुनाहों का देवता नामक रचना के रचनाकार के नाव बतावव। संगवारी हो, ए अंक खातिर हमर पांचवा सवाल आय, कोन से उपग्रह ला जीवाश्म ग्रह कहे जाथे? संगवारी हो, ए अंक खातिर हमर पांचवइया सवाल हरे, कोन से उपग्रह ला जीवाश्म ग्रह कहे जाथे? संगवारी हो, ए अंक खातिर हमर छठवां अउ आखिरी सवाल आय, जउन छत्तीसगढ़ी जनउल आय, चार चौकड़ी गोल बाजार, 16 रानी तीन यार। संगवारी हो, ए अंक खातिर हमर छठवइया अउ आखिरी सवाल ला अउ दोहरावत हों, लिख लो आप मन ह। छत्तीसगढ़ी जनउला, चार चौकड़ी गोल बाजार, 16 रानी तीन यार। एकर सही जवाब बतावव। त संगवारी हो, जवाब ला जरूर पठोहू, अउ जवाब खातिर आप मन ला मेहा हमर पता बता देत हों। संगवारी हो, आप मन अपन जवाब ला मेल के माध्यम ले भेजना चाहू, त ओखर बर हमर पता हे airyouth9@gmail.com अउ कोड हे Y13। अउ आप मन अपन जवाब ला पाती के माध्यम ले पठोना चाहू, त ओखर बर हमर पता हे क्रम सवाल जवाब अंक 176, युववाणी अनुभाग द्वारा केंद्र निर्देशक, पोस्ट बॉक्स नंबर 97, आकाशवाणी रायपुर, अउ पिन कोड आय 492001। त संगवारी हो, जवाब के अगोरा रही, अउ हमर आज के क्रम सवाल जवाब रिहिस इहें तक। जीव लेवा घाम जरय, भोंभरा म पाँव बरय। जीव लेवा घाम जरय, भोंभरा म पाँव बरय। दुरिहा ले दुरिहा लागे घाम रे, डहर चलती ये संगवारी अगोर लेबे ना। डहर चलती ये संगवारी अगोर लेबे ना। दुरिहा ले दुरिहा लागे घाम रे, डहर चलती ये संगवारी अगोर लेबे ना। डहर चलती ये संगवारी अगोर लेबे ना। बैठे समाधि रमाए लागे, दुखराही डारा पाना। जिनगी के दुख ऊपर काहे, खूब मारे संगी ताना। जिनगी के दुख ऊपर काहे, खूब मारे संगी ताना। सुख सही नोहर भई के छांव रे, दुरिहा ले दुरिहा लागे गाँव रे। डहर चलती ये संगवारी अगोर लेबे ना। डहर चलती ये संगवारी अगोर लेबे ना। दुरिहा ले दुरिहा लागे गाँव रे, डहर चलती ये संगवारी अगोर लेबे ना। डहर चलती ये संगवारी अगोर लेबे ना। धोखा करा के फुटानी, अंग अंग ला छोर डारे। तोर बंसी के बोली, मया रस घोर डारे। तोर बंसी के बोली, मया रस घोर डारे। जिनगी ह रहिथे पीरा दाम रे, डहर चलती ये संगवारी अगोर लेबे ना। डहर चलती ये संगवारी अगोर लेबे ना। दुरिहा ले दुरिहा लागे गाँव रे, डहर चलती ये संगवारी अगोर लेबे ना। डहर चलती ये संगवारी अगोर लेबे ना। ओ दुरिहा ले दुरिहा लागे गाँव रे, दुरिहा ले दुरिहा लागे गाँव रे। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहे हो माटी के सुग्घर गीत ला, जउन ला अपन सुर म सजाए रहिन बैतल राम साहू अउ साथी मन। अब ए सुग्घर अकन गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन ह, सावतपुर ले ऋषि सेन, रितेश सेन मन ह, पगबंधी धमधा ले प्रकाश मणि, पुष्पा कुमारी, आंचल, अंकुश कुमार, हर्षिकेश मन ह, पतोरा ले काजल साहू, डॉली, रौनक, हिमांशु, तेजस्विनी, भावेश साहू मन ह, रायगढ़ ले गेंदलाल श्रीवास, संतोष, नरेंद्र तिवारी, शिव कुमारी, राम दुलारी मन ह। कुछ बातें बड़ी दूर से सुनाई देती हैं। होली फरमाइश। नमस्कार सर, रोहतक हरियाणा से महेंद्र शाह रेडियो लिसनर बोल रहा हूँ सर। बड़ी दूर से आए हैं, प्यार का तोहफा लाए हैं। कुछ आवाजें गीतों के संग घुल मिल जाती हैं। गीत मेरे होठों को मिल गया कोई। कभी कोई किस्सा याद आता है। यादें, यादें, यादें। कभी अपने बारे में बहुत कुछ कहने को मन करता है। मुझे कुछ कहना है। मुझे भी कुछ कहना है। श्रोताओं की बातों और उनकी पसंद के फिल्मी गीतों का अनूठा संगम है फोन इन फरमाइश। सुनिए आकाशवाणी रायपुर के प्राइमरी और एफएम चैनल से हर रविवार सुबह 10 बजे। सुनिए, कहिए, कहिए। सुनिए, सुनिए, कहिए, कहिए ना। सुनिए, कहते सुनते बातों बातों में प्यार हो जाएगा। साहब, आपके यहाँ कपड़ों पे 25% छूट अभी भी चल रही है ना? हाँ हाँ, जरूर। आपको किसने बताया? मेरे रेडियो ने, वरना मैं तो इस डिस्काउंट से वंचित रह जाता। विज्ञापन बुक करवाने आकाशवाणी आइए। प्रगति। हाँ। तैं कतिक सुग्घर कविता अउ कहानी लिखथस, त ये रद्दा म तैं आघू काबर नइ बाढ़स? प्रयास त करत हूँ तृप्ति, फेर सफलता नइ मिल पावत हे। मैं चाहत हूँ कि मोर कविता अउ कहानी जन जन तक पहुँचे, लोगन मन एला सुनय अउ अपन प्रतिक्रिया देवय। अइसे बात आय? हाँ। त चल संगी, तोला मैं आकाशवाणी लेके जात हूँ। उहाँ युवावाणी कार्यक्रम में एक ठिन क्रम होथे, क्रम माटी के आखर, जेमा कोनो भी युवा ह अपन कविता या कहानी ला जन जन तक पहुँचा सकथे। अइसे का? त चल भई, जाथन। अउ तृप्ति, हाँ? यहू ला त बता कि क्रम माटी के आखर के प्रसारण कब कब होथे? संगी, माटी के आखर के प्रसारण हाँ। पहलइया बिरस्पत के दिन होथे। बने करे संगी, ते बता देस ते। मोर असन कतकोन युवा ला एक ठिन मंच मिल जाही एखर माध्यम ले। त जन जन ला सुनावव अपन कविता कहानी, अगोरा करत हे आपके युवावाणी। मुनगा फरे सुलुंग सुपेटा, उरिद फरे गठियारी, गा भैया उरिद फरे गठियारी। अस के बाजा बजाबे बजनिया, झूमर जही मोटियारी, गा भैया झूमर जही मोटियारी। हाँ बजनिया, बने बजाबे, कूदही तृप्ति। हम तो काली बिहाव म नाच डरेन प्रगति। अइसे का? काकर बिहाव म नाचे हस बे? मोर ननपन के संगवारी आय प्रगति, ओखर बिहाव होइस। हाँ। बड़ नाचे हों मेहा दू दिन ले। परन दिन तेलमैन, हाँ। अउ काली बरतिया परघाहन ता। अउ आज एदे चौथिया जा रथेंव, हाँ। त संगी मन तीर भेंटे बर आ गेंव। ले, अउ कभू चल दूहूं अइसे कहिके। अतेक नाचे हस तिहां ले तोर असूसी ह पूरा नइ होय तृप्ति। इंचो दोहा पारत हस। वो का हे ना प्रगति? हाँ? दू दिन बाद मोर कका घर मोर दीदी के घलो बिहाव हे। अच्छा। उंचो दोहा पारे ला पड़ही का? त ओखरे प्रैक्टिस करत रही। अइसे का? तहू आबे प्रगति ना, निमंत्रण देवत हंव। हाँ भाई, अइसे का कहत हस? त ले ना भाई, तोरो निमंत्रण ला मैं स्वीकार करत हंव। अउ बने हे तृप्ति तोरे हा, कूद कूद के बने बिहाव मानत हस, अउ लाड़ू ला सकेलत हस। हाँ। अउ त भाई गोठ बात त हमर चलतेच रही संगी। फेर चल ना, तोला मैं ह अपन पसंद के एक ठिन गीत सुनात हंव। कोयली कस बोली तोर गुरतुरी लागे वो। कोयली कस बोली तोर गुरतुरी लागे वो, ये गुरतुरी लागे राम। इसमा मिर्चा कस चुचुर लागे, ये चुचुर लागे राम। इसमा मिर्चा कस चुचुर लागे। तोरे गरवा ला करखा मा खेदहूँ। पहाती गरवा ला करखा मा खेदहूँ, ये करखा मा खेद राम। अइसन तोर बोली मोर करेजा बेधे, ये करेजा बेध राम। अइसन तोर बोली मोर करेजा बेधे। संगवारी हो, अभी आप मन सुनत रहेव माटी के सुघर गीत ला, जेन ला अपन सुर म सजा रहिन निर्मला बेलचंदन अउ संतोष शुक्ला। अभी सुघर अकन गीत ला सुने बर चाहे रहिन हमर ये संगवारी मन ह, किच्छा महासमुंद ले अदालत दास वैष्णव, मानस, सतीश, ऋचा, गायत्री वैष्णव मन ह, बाजार पारा बेमेतरा ले संगवारी मन हे, भरत लाल सिन्हा, लव कुमार, बेटी लक्की सिन्हा मन ह, सनत कुमार यादव मन ह। प्रगति, हाँ। देखत हस घड़ी कहाथे, हमर जाए के बेरा होगे कहिके। संगी। त संगवारी मन ला जाए के पहिली बता देथन काली के कार्यक्रम। त संगवारी हो, काली के युवानी सजी हिंदी म, जेमा आप मन सुनहू क्रम पत्र मिला अउ यादें। त संगवारी हो, बदलत मौसम म अपन खियाल रखव अउ सुनत रहव युवानी अउ अपन संगवारी तृप्ति भारती अउ प्रगति साहू ला देवव विदा। नमस्ते। अभी आप सुन रहे थे युवा साथियों का कार्यक्रम युवाणी छत्तीसगढ़ी में। ये आकाशवाणी का रायपुर केंद्र है।